वारे वफ़ाक़ी वज़ीर मदद अली सिंधी चयो आहे त उहिदो संभालींदे ई तइलीम जे मयार ऐं महारत ते ध्यानु ॾिनो आहे। क़ानूनी तौर 4.5 हज़ार अफ़गान शागिर्दनि खे मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटियुनि में दाख़िला ॾिनी पई वञे, जेका ग़ैर क़ानूनी रहंदड़नि लाइ न हूंदी। हिन सिंध म्यूज़ियम हैदराबाद ऐं गवर्नमेंट यूनिवर्सिटी कॉलेज हैदराबाद में ॻाल्हाईंदे चयो त अरिड़हीं तरमीम खां पोइ तालीम सूबनि जे हवाले थी वई आहे। किताबनि जे अदम दस्तियाबीअ जी इंक्वायरी कराईंदुसि। मदद अली सिंधी चयो त जेकी चवनि था वफ़ाक़ कमु नथो करे, उहे ग़लति बयानी कनि था। मदद अली सिंधी चयो त हुनरमंद माण्हुनि लाइ हैदराबाद में सहूदी इदारे तकाफ़ुल जे ब्रांच क़ाइमु कई वई आहे। हाणे हुनरमंद माण्हुनि खे टेस्ट ॾियण लाइ कराची वञणो न पवंदो। सऊदी अरब में नौकरीअ जा ख़्वाहिशमंद हाणे हैदराबाद में इंटरव्यू ॾेई सघंदा। मदद अली सिंधी चयो त माज़ीअ में हुनरमंद इदारनि जी कारकर्दगी नज़र न थे आई, पर हाणे नज़र ईंदी। मदद अली सिंधी चयो त माज़ी में हुकूमतनि तालीम ते घटि ध्यानु ॾिनो। सरकारी स्कूल हथ मां निकिरी विया आहिनि, मसइला वधी विया आहिनि। इम्तिहानी बोर्डनि जी कारकर्दगी पिणु हिकु सवालिया निशान आहे। मदद अली सिंधी चयो त मां पंहिंजे दौर में सुठे बुनियाद रखण जी कोशिशि कंदुसि। मूंखे 26 इदारनि जी ब्रीफिंग ॾिनी वई, जंहिं मां मुतमिन न हुअसि। मूं फ़ैसिलो कयो आहे त हर इदारे में पाण वञी निगरानी कंदुसि। मदद अली सिंधी चयो त मौजूदा वक़्त में जेतिरो थी सघो फ़नी तालीम ते कमु कंदुसि। पाकिस्तान आलमी यतीम ख़ानो नाहे त जेको आयो सो वेही रहियो। तव्हां बिना पासपोर्ट जे सऊदी अरब, दुबई या फ्रांस में रही ॾेखारियो। मदद अली सिंधी चयो त निगरान हुकूमत सुठो फ़ैसिलो कयो आहे त उन सां गॾु बीहणो हो। पीपल्स पार्टी इन मामले ते सुप्रीम कोर्ट वई आहे। जॾहिं फ़ैसिलो ईंदो त ॾिठो वेंदो। मदद अली सिंधी चयो त मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटियुनि में पढ़ंदड़ अफ़गाननि में सर्टिफिकेट पिणु विरिहाया आहिनि। जेके ग़ैर क़ानूनी तौर पाकिस्तान में रहनि था, उन्हनि खे पंहिंजे मुल्क ॾांहुं वञणु खपे। वफ़ाक़ी वज़ीर मदद अली सिंधी गवर्नमेंट कॉलेज यूनिवर्सिटी हैदराबाद खे मिसाली इदारो बणाइण जो बि चयो। इदारे जे भरपूर मदद करण जो बि ऐलान कयो। वफ़ाक़ी वज़ीर तइलीम मदद अली सिंधी गवर्नमेंट कॉलेज यूनिवर्सिटी हैदराबाद जे वाइस चांसलर प्रोफेसर डॉक्टर तैयबा ज़रीफ़ सां गॾु नए एकेडमिक ब्लॉक जो संगे बुनियाद रखण वक़्तु ॻाल्हाईंदे चयो त गवर्नमेंट कॉलेज यूनिवर्सिटी हैदराबाद बहितरीनु इदारो आहे। हिन चयो त यूनिवर्सिटीअ खे अञा बि बहितर कंदासीं। गवर्नमेंट कॉलेज यूनिवर्सिटी हैदराबाद पहुचण ते वाइस चांसलर प्रोफेसर डॉक्टर तैयबा ज़रीफ़ वज़ीर तालीम मदद अली सिंधीअ जी आजियां कई ऐं खेसि सिंधी अजरक जो तोहफ़ो ॾिनो। इन मौक़े ते यूनिवर्सिटीअ जो सवेनर सालियानी रिपोर्ट बि पेश कई वई। मदद अली सिंधीअ खे सिंडिकेट हॉल में यूनिवर्सिटीअ जे कैंपस, नए कैंपस में जारी तरक़ियाती कमनि ऐं तयारु थियल कमनि समेत मुख़्तलिफ़ सरगर्मियुनि बाबति ब्रीफिंग ॾिनी वई। ग़ुलाम हुसैन ख़ासकली, इबरत न्यूज़, हैदराबाद।